दोस्तों, ये थोरप एयरपोर्ट है जो ओस्लो से 1.5 से 2 घंटे की ड्राइव पर है। और रास्ते में कई झीलें, कई सुरंगें और कई सरसब्ज़ व शादाब मैदान आते हैं। इस वक्त आप जो देख रहे हैं, ये सामने ओस्लो का मरकज़ी रेलवे स्टेशन है और इसके इस तरफ ये जो इलाका है, ये ओस्लो का मरकज़ी इलाका है, जहाँ एक तरफ समुंदर है, दूसरी तरफ ओस्लो के मुख्तलिफ दफातर और मुख्तलिफ इमारतें हैं। इस वक्त हम जहाँ खड़े होकर ये फिल्म बना रहे हैं, इस इमारत का नाम ओपेरा हाउस ओस्लो है। सन 2000 में जब नॉर्वेजियन सकाफत की फ़रोग के लिए एक मिसाली इमारत बनाने का फैसला किया गया, तो दुनिया भर की तमाम कंपनियों को एक कंपटीशन के लिए दावत दी गई, जिसमें तकरीबन 220 से ज़ायद कंपनियों ने शिरकत की। और ये मुकाबला नॉर्वे की एक मशहूर ज़माना कंपनी स्नोहेटा ने जीता। उसकी वजह उसका मुनफरिद डिज़ाइन और उसके अंदर हाल का कैपेसिटी और गुंजाइश और नॉर्वेजियन सकाफत को पेश नज़र रखकर बनाया गया स्ट्रक्चर था। इस तरह इस इमारत की तामीर शुरू हुई। इस इमारत की तामीर के लिए जिस जगह का इंतखाब किया गया वो समुंदर था, यानी वहाँ पानी था, तो पहले उस समुंदर को भरा गया और फिर उस जगह पर इस इमारत को तामीर किया गया। ये इमारत 2008 में मुकम्मल हुई, यानी तकरीबन 7 साल के अरसे में इस इमारत की तकमील हुई। इस पर 3.3 बिलियन नॉर्वेजियन क्राउन्स लागत आई। ये इमारत एक एतबार से इसलिए भी मुनफरिद है दुनिया में, इस इमारत की छत पर जाने के लिए आपको किसी सीढ़ी, किसी हाइस की ज़रूरत नहीं पड़ती। आप बस पैदल चलते चले जाएं और आप इस इमारत की छत पर पहुंच जाते हैं। इस इमारत का कुल रकबा 5,30,000 मुरब्बा फुट है। इसके अंदर जो इसका सबसे बड़ा ऑडिटोरियम है, उसमें 1,364 लोगों के बैठने की जगह है, जबकि दूसरे 2 हालों में 600 अफराद मजीद बैठ सकते हैं। यानी इस इमारत में बैक वक्त 2,000 के करीब लोग बैठ सकते हैं। इसका जो मरकजी स्टेज है वो 130 फुट लंबा और 52 फुट चौड़ा है। इसकी तामीर में जितना संगे मरमर इस्तेमाल किया गया है वो सारे का सारा महंगा तरीन संगे मरमर है और इसे इटली से इंपोर्ट किया गया है। इसकी तामीर में मज़ीद ग्रेनाइट और फुलाद का बेतहाशा इस्तेमाल किया गया है, ताकि ये बिल्डिंग एक लॉन्ग लाइफ बिल्डिंग हो और नॉर्वेजियन सकाफत और नॉर्वेजियन फ़न तामीर की अक्कास हो। आप इस बिल्डिंग की छत पर जाकर देखें, एक तरफ शहर के समुंदर का हिस्सा, मुख्तलिफ फ्यूर्स, मुख्तलिफ घाटियाँ, मुख्तलिफ बीचेस नज़र आएंगे और उन बीचेस के ऊपर बनी हुई इमारतें नज़र आएंगी, और दूसरी तरफ शहर की चीदा चीदा इमारतों का मंजर नज़र आएगा। ये इमारत अंदर से भी हैरान कुन और इंतहाई खूबसूरत इमारत है।
اس کے اندر جیسے باہر سنگ مرمر کا استعمال کیا گیا ہے، اس کے اندر لکڑ کا بہت ہی خوبصورت کام کیا گیا ہے۔ یہ اوپرا ہاؤس جدید انجینئرنگ کا شاہکار ہے، اسے دیکھتے جائیں اور حیران ہوتے جائیں۔ یہ جیسا کہ میں نے آپ کو بتایا سمندر کے کنارے پر ہے، اور اس کے اندر کئی ریسٹورنٹس، کئی شاپس بھی موجود ہیں۔ آپ وہاں جائیں، وہاں بیٹھیں اور سمندر کے کنارے بیٹھ کر کھانا کھانا، چائے کافی پینا، اس کا ایک اپنا الگ مزہ ہے، اور اس کی چھت سے دیکھے گئے مناظر، ان کا ایک اپنا مزہ ہے۔ اس وقت ہم جہاں کھڑے ہیں یہ اوپرا والے حصے اور شہر کی اس حصے سے بالکل اپوزٹ ہے۔ اس جگہ کا نام بگ ڈوئی ہے۔ یہاں سے کھڑے ہو کر آپ شہر کے دوسری طرف کا منظر دیکھ سکتے ہیں۔ یعنی اصل میں اوسلو کے اندر سمندر اس طرح گھسا ہوا ہے کہ آپ اوسلو شہر کو ایک یو کی شکل میں دیکھتے ہیں۔ سمندر اس کے اندر ہے اور اس کے گرد گرد شہر بنا ہوا ہے۔ تو اس وقت ہم ناروے کے ایک بہت پرانے میوزیم میں آئے ہیں، جہاں پر سینکڑوں برس پرانی ان کی تہذیب، سینکڑوں برس پرانے یہاں پہ پائے جانے والے جانور اور ویکنگ کے وہ بہت سارے آثار ملتے ہیں، جن میں پوری دنیا اور بالخصوص یورپ کو دہلا کر رکھا ہوا تھا۔ یہاں انہوں نے وہ وائکنگ کے وہ شپس بھی محفوظ کر رکھے ہیں، اور اس میں وہ چیزیں بھی جو وائکنگ اپنے زمانے میں اسلحہ کے طور پر، ہتھیاروں کے طور پر استعمال کرتے تھے، وہ بھی یہاں پر محفوظ ہیں۔ اور یہ جو آپ سامنے ایک سکی جمپ ٹاور دیکھ رہے ہیں، یہ اس جگہ کا نام ہولمن کولن ہے۔ اس سکی جمپ کی ہائٹ 60 میٹر ہے، اور اب تک اس سے جو سب سے بڑی چھلانگ لگائی گئی ہے وہ 9 مارچ 2019 کو 144 میٹر لمبی چھلانگ لگا کر روبرٹ جانسن نے ریکارڈ قائم کیا ہوا ہے۔ نارویجن قوم ونٹر سپورٹس کی دل دادہ ہے۔ ونٹر اولمپک میں اس چھوٹے سے ملک کے پاس 368 تمغے ہیں، جن میں سے 132 گولڈ میڈل ہیں۔ اتنی بڑی تعداد میں دنیا کے کسی ملک کے پاس بھی ونٹر سپورٹ میں